मोर बात पे यकीन नहीं होही तो ओकर दोस्त ला पूछ ले। वाह वाह, मैं का बता रहा भैया, मैं का काट रहा हूँ, तुहर मन के झगड़ा मैं का काट रहा हूँ, मैं सुनत भर हूँ। और चिंटू, काम धाम कहाँ चलत जी? कहाँ जाबे रे भाई, इती घूमत रहथों सारा ला, काम धाम तो कुछु नहीं है मोर कर। अरे। ते कहाँ जाथस तब भैया काम में? का काम ला कहाँ भाई, 10 ठन काम है मोर तो। तू ही बढ़िया है भैया, मस्त काम धाम में लगे ती है। ए साले, पानी प्यास लागत है अब्बड़ जम से। ए टूरी, जा त पानी लानबे या पिए बर। वाह, मैं तोर बाप के नौकर हूँ का आई? वाह, मोर बाप के नौकर न त मोर बाप के बेटी अस का आई? जा लानबे पानी ला। वाह, मैं नहीं लानो, तोर नौकर थोड़ी लगे हूँ। ए हा कोन हरे रे भैया? तोर बहिनी हरे का? वाह, नहीं रे भैया, ए टूरी हा घुरुवा म पड़े रहिस हे। अकेला नानचिन रिहिस त रोवत रोवत कोनो फेंक के चल दे रहिस होही। त हमर घर के बाप हा एला धर के घर में लानिस अउ पालिस एला। अब बहिनी बहिनी कहत रथों महूँ हा, भाई ओहू मानथे भाई मोला कहिके। ओ हिसाब से तोर बाप हा अच्छा काम करिस रे भैया, घुरुवा म पड़े रहिस त लानिस त ठीक करिस, तोर बहिनी बनाइस मस्त। हाँ, ठीक करिस, अनाथ रहतिस तेकर ले धर के लान लेतिस बढ़िया। तभो तुहर मन के इज्जत नहीं करे यार ओहा। हाँ रे भाई, अब कैसे करबे साले ला? हाँ, मैं घुरुवा म परे रहूँ, मोला घुरुवा ले उठा के लेगिस हे। वाह वाह, का होगे तोला? कोन किहिस उसने? वाह, कोन किहिस कथस, तिही त कहे हस, मैं नहीं सुनत रहेंव, अच्छा कहाथस ते ह। वाह, मैं तो मजाक करत रहूँ या। वाह, मजाक करत रहूँ कथस तोर दोस्त के सामने में, अच्छा कहाथस अउ। अब कोई इसने कबे ना बाबू ल बता दूँ, मैं बतात हूँ मैं ह। वाह, जा न त बता दे, मैं डर्रात थोड़ी हूँ। तुहर मन के फेर झगड़ा शुरू होगे ना, मोर दिमाग खराब हो जाथे। साले घर में एक तो शांति घलोक नहीं रहे एकर मन के मारे। वाह बाबू, ए टुरा ह ना, मोला घुरुवा म फेंका रहिस हे, उठा के लानिस हे बाबू ह, अइसे कहत रहिस हे ए टुरा मोर बारे में। अपन दोस्त ला बतावत हे इसने कही कही के। कैसे भाई? वाह वाह वाह, नहीं का, ए टूरी झूठ बोलत हे। वाह, मैं झूठ बोलहूँ टुरा नहीं तो। मोर बात पे यकीन नहीं होही तो ओकर दोस्त ला पूछ ले। वाह वाह, मैं का बता रहा भैया, मैं का काट रहा हूँ, तुहर मन के झगड़ा मैं का काट रहा हूँ, मैं सुनत भर हूँ। वाह, सुनत भर हूँ कथस, त ओकरे साइड लेथस टुरा के। मोला तुहर मन के झंझट में नहीं पड़ना है भैया, मैं जात हूँ भाई के। साले कभी भाई बहन से प्यार से रहना नहीं, दिन भर झगड़ा करत रथो। अगर ए टुरा अइसे कहत रहिस हे, मैं बाबू ल बुला दूँ कहेंव ना, त ए टुरा बुला लेन, मैं डर्रात थोड़ी हूँ, अइसे कही कहत रहिस हे। कैसे भाई, तोला खाना पीना नहीं है का ठीक से? वाह वाह, मोर मुंह से निकल गे बाबू, धोखा से निकल गे मुंह से। यहू टूरी गलती हरे, मैं पानी मांगो दिस नहीं है, अउ तोर बाप के नौकर हरों का कहत रहिस हे। वाह वाह, नहीं नहीं गा बाबू। एकरो आजकल ज्यादा भाव बढ़त हे। साले दूसरा घर के मन ह बढ़िया प्यार से रथे भाई बहिनी मन ह, ये मन ह साले बिना झगड़ा करे माने नहीं। बढ़िया सुग्घर प्यार से रहतिस ते कहाँ पाबे। हर दिन लड़ाई झगड़ा, हर दिन लड़ाई झगड़ा, दिमाग खराब हो जाथे इसने मोला। अब कोई झगड़ा लड़ाई करहूँ नहीं, बाहर निकालहूँ घर ले तुमन ला। उही गारी दिस रे टूरी ला। रोगहा टुरा तोरे सेती हरे, आज तक मोला कुछ कहे नहीं रहिस हे। हाँसथस अउ रोगहा नहीं तो। टीना, कहाँ हस या? वाह मोना, ते कतने बेर आस या? वाह, मैं त अभी ना होए दे। हाँ बता, का सब बने बने? हाँ, सब बने बने हे। मैं इहे बर आ रहों या पूछे बर, बाजार जाबे का कहिके। वाह, काबर या? वाह, ते नी जानस का या, रक्षाबंधन तीर में आ गे हे, राखी आखी खरीदबो कहिके जाबो कहत रहेंव। का रक्षाबंधन तीर में आ गे हे या? ए ददा, ए टुरा सन तो अब्बड़ झगड़ा होत रथों मैं तो। ते काबर झगड़ा होथस या? राखी बांधे त पैसा घलोक नहीं दिही तोला तो। कैसे करों त या? ते ऐसे करबे, ओ कहत जाही तेल बात ला मानत जाबे, एक ठन बात ला, जेला मंगाही तेला देत जाबे। तब राखी बांधबे तब पैसा ला दिही। हाव यार, सही कहथस। चल त जाबो राखी ले ला। ए साले, अब्बड़ पानी प्यास लागत रे, पानी पी के आन देख। ए पानी भैया। हैं? काकर बर लाने हस पानी ला? वाह, तोरे बर तो लाने हों। आज सूरज ह पूर्व के जगह पश्चिम में हुए हे का यार? पानी देख जात हे। ए साले, तान के भूख लागत रे। ए भैया भात। कहीं सपना तो नहीं देखत हों मैं हा? अबे चिंटू, तोला पता है, हमर घर के टूरी है ना, जेला मंगाथों तेला देथे। अब पानी मांगथों त पानी देथे, भात मांगथों त भात देथे। अरे। देखबे ना, अभी चाय मंगाहूँ नहीं, चाय लानही देखबे। हे टूरी, चाय लान तो या। ए भैया चाय। वाह, एके ठन कप में लानथस, मोर संगवारी बर घलोक लान ना। हाँ, अभी लानत हों। ए चाय। धन्यवाद। देखे चिंटू, कइसे बात मानत तेला। देख रे भाई, मैं तोला बतात हूँ, अभी से ही जतना खातिरदारी कराना हे त करा ले, तन बाद में ए सब नी मिले बेटा, तोला बतात हूँ यहाँ। वाह, तोर कहे का मतलब हे बे? मोर कहे के मतलब हे, अभी राखी तिहार तीर में आ गे ना, तेकर सेती खातिरदारी करत तोर। वाह, ओकर सेती नोहे बे। वाह, हरे ना बे, राखी बांधहूं त पैसा सही साट दिही कहिके बात मानत तोर। अच्छा, त ए बात हे। महूं कहत हूं साले ला, आज सूरज हा पूरब के जगह पश्चिम में कइसे उवत हे कहिके। भैया, भैया, कहाँ हस गा? हाँ, का होगे? आज रक्षाबंधन हे, चला राखी बांधहूं। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। फूलों का तारों का सबका गहना है, एक हजारों में मेरी बहना है। वाह, बढ़िया। आज घर में मस्त शांति लागत हे, मस्त घर स्वर्ग बरोबर लागत मोला तो। हाँ भैया, भाई बहन के रिश्ता बहुत पवित्र होथे। मोला पैसा कौड़ी नहीं चाहिए, ते हमेशा खुश रहा, यही मोर विनती है भगवान से। हाँ बहिनी, आज रक्षाबंधन के दिन हा पवित्र दिन हरे भाई बहिनी मन बर। हाँ चल भैया, मैं राखी बांधत हूँ। अब दे भैया पैसा। हाव, हाव, ए दे। वाह, ए 10 रुपया हरे। हाँ, त कतना रुपया देंव? कम से कम 500 दे। का? 500? साले 2 रुपया के राखी अउ 500 रुपया मांगथस? वाह, 2 रुपया के राखी कथस, 10 रुपया के राखी हे। अउ नारियल वारियल मिठाई उठाई सही होगे नहीं, 500। वाह, मोर कर नहीं हे भैया, भले तोर राखी धरबे त धर ले। ए मन तो कभू नहीं सुधरे। दे मतलब दे, मैं बतात हूँ 500 मोला। वाह, वाह, मोर कर नहीं हे भैया। साले हो, तुहर मन के फेर शुरू होगे ना। देख ना, राखी बांधो तेकर पैसा नहीं देथे। कैसे भाई? दे ओला पैसा ला। चल दे पैसा। वाह, धन्यवाद भैया, धन्यवाद। साले ल 500 भर धरे रहों रे, पूरा लूट डरिस।